स हई लागल बा अलग अपन मेहरारू से ई तो भाई जुआ माने कुल में ना रहला शुद्धता आदमी है, लेकिन हई लागल बाड़े इनकरा के बुझ जाई आई इनकरे बगान हई आनंद। तो जय श्री राम भाई लोग, देखिए अभी हम बानी हई एगो बगान हटे छोटा मोटा, और ई बगान हो हमनी के अमन सिंह बबुआन के, और ये जब पेड़ पौधा भी लगावल गइल बाटे। देखिए जैसे में हई आम बाटे, लोग के देखावते देखिए हई आम हटे, हई आम ऐसन बात नहीं खे फरलो बाटे, हई ऊपरा ही लौकता ना कि आम फरलो बा, अब बहुत सारा फरल बाटे। आम के बगीचा में बानी जा आनंद पूर्वक आज मस्ती भइला पूरा दिन, काहे से कि यही बागान में आनंद आवेला। बहुत सारा जामुन के भी पेड़ बा, बहुत सारा पेड़ बा, लेकिन आज चर्चा होत रहा कुछ विशेष बात पर। पुरानका जमाना के इनकरा बागानी में बहुत सारा चीज बाटे, और ये ब्लॉग एगो भैला जी आज फनी फनी शूट कर इनकर कहना बाजी हमार बागान दिखा दो। पीछा बतियावत हम लोग का अजीब अजीब हाल तो देखिए पुरानका जमाना के ये सब चीज़ हटे। पीछे से दिखाओ तनी देखिए हई क्या करत रहा सही मजनुआ दू गो हई जवान बड़ स हई लागल बा अलग अपन मेहरारू से ई तो भाई जुआ माने कुल में ना रहला शुद्धता आदमी है, लेकिन हई लागल बाड़े इनकरा के बुझ जाई आई इनकरे बगान हई आनंद पूर्वक बैठे खातिर डाल दिहल बा। यही पर 5 गो मित्र आके हमनी के अपन टाइम स्पेंड करम जा, और हम देखाओ तनी देखी बगान बहुत घाना बाटे बहुत। माने आज सोचनी है जे कोनो वीडियो नहीं खेते एगो वीडियो लाओ थोड़ा ब्लॉग अपन लाइफ स्टाइल हमनी के दिन अगर दिनचर्या बीतेला तेजे बीतेला। आया हई आम के बगीचा बढ़ले बाटे, फरल भी बाटे, ऐसा ऐसा 3 से 4 गो पेड़ बा इनकर, चारों में हमरा बुझे ढेर ढेर फरल बाटे। है देखी लागत लांगड़ा आम हटे, बहुत सारा फरल बाटे ऊपरा हुआ ऐसे देखिए ऐसा ऐसा बहुत फरल बाटे आम। एगो हेहू दे पेड़ बा इहो फरल बा, हई फरल बाटे, हई एगो कटहल के पेड़ बाटे, और हमारे भगवान जी इधर बैठे हैं। बाकी आगे थोड़ा दिखाओ।